आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त कल हमर गाँव म फेर संझौती लगभग 4-5 बजे अकिने कस के पानी गिरिस हे, मतलब आंसो के बरसात म जेतका पानी गिरिस तेतका पानी गिरिस हे, पूरा अति उतरे रहिस नरवा मन म। त आप मन के गांव तरफ गिरिस के नहीं? अउ इसे थोर थोर पानी तो बिहान तक गिरिस हे, यदि बिहान छोड़िस हे, आप मन के गांव तरफ बिहान तक गिरिस के नहीं? अउ अभी मतलब उमस टाइप करे हे, गुमसत हे, मतलब ऐसे लागत हे पानी नहीं गिरे हे कहू लागत हे। अब दे दई बोकरा हा हमरे, मतलब जेन हा कल संझौती नहीं आ रहिस घरे, अउ ओकरे घर के छेरिया के साथ में चल दे रहिस हे, तो ओकरे घर ओलिहा रहिस हे। तो ए दे बिहन हा मौसी भांचा मन गे इन। कल गे रहे, मतलब जिहाँ ए बोकरा ह रहिस तिखरे जिहाँ, लेकिन वो बोल देहिस कि मतलब कि नहीं आहे हम घर दहा, अइसे बोलिस। अउ महूँ ह मतलब ये मोरे गलती है कि मतलब ओखर छेरगोदरी ल जाके नहीं देखे हों। फिर मोर संगी ह फोन करके बताइस बिहन ह, ओला बोले रहें कि बताबे अगर बोकरा ओकर उतरही कहिके। तहाँ फिर फोन करिस त मौसी अउ भांचा मन ल भेजे हों, त ओमन छेरगोदरी ल खोल के देखिन ना, तब मिलिस। अउ संगवारी हो, हमर गांव म आज एक जने महिला बीत गए, मतलब महिला के निधन हो गए। लगभग 50-60 के उमर रहिस होही, बढ़िया रेंगत बुलत रहिस हे। मोर दाई हा गे रहिस त बोलत रहिस हे कि मतलब 2-3 दिन हो रहिस हे, पेट पिरात रहिस हे कहे असन करे। अब पता नहीं अउ का बीमारी उमारी कुछ रहिस होही, तेला नहीं जानो कि मतलब जेतके दिन के ओखर जिनगानी रहिस हे। त भगवान से यही दुआ करत हों कि ओखर मृत आत्मा ला शांति प्रदान करे। त हमर गांव म मतलब इस टाइप मतलब अशुद्ध खंडित टाइप मानथे, जिसे कुछ तिहार पावन होत रही त इसमें कोनो बीत जथे, त आप मन के गांव म इसने मानथे कि नहीं? अब बिचारी के जतका दिन के जीना खाना रही ततका दिन तो जी खाही, कोई भी बात होए। त मतलब आप मन के गांव म इसने खंडित टाइप मानथे कि नहीं? संगवारी हो, हमर गांव डहरे ते फेर पानी गिरे ला चालू हो गए हे। त एदे संगी ह एदे छाता ला हवे, ते ओढ़े हवे। अउ मैं भी छाता रख के नहीं आया हूँ, मतलब ऐसे लागत रहिस कि आज पानी नहीं गिरही कहू लागत रहिस त। अउ ये देख सकत ह कितना अंधियारे हवे साइड ला। अउ बइला गरुवा मन आज देख सकत ह अभी 1 घलाक नहीं बजे हे, अउ जल्दी उतर गए हवे, नहीं तो डोंगरी दह चढ़ा रथन। देख सकत ह कुन कथे तेन दह ला कतका पानी गिरत हवे। संगवारी हो, देख सकत हे, डहर झक्कर करे हे, पानी गिरत हे। अउ एदे भांचा मन खीरा लाहे हमर बर, बइला छेरिया चरात हन त भूख लागत हे। त देख सकत हे, कतका सुघर दिखत हे, केवसी केवसी हवे। आप मन अगर खाना चाहत हे त आ जाव, फेर मत कहिहा नी देहिन करके। दू ठी हवे, एदे। एला साजा खीरा बोलथे, ओहा के छोटे हवे। संगवारी हो, देख सकत हा, हमर गांव के पहाड़ पूरा मुंदा गे हे पानी म, अउ गुंगुर म कनी नी दिखत हवे। आप मन के गांव तरफ इसने पानी गिरत के नहीं? संगवारी हो, देख सकत हा, एहा लगभग हमर घर जहाँ ले 1 किलोमीटर दूरिहा होही, हमर गांव के पहाड़ के झरना, मतलब हमन झुरझुरा बोलथन छत्तीसगढ़ी म। कतका सुघर दिखत हवे। ओ जगह रुख राई मन हे त नी दिखत हवे। लगभग 30-40 फीट मतलब पथरा हवे, तेखर ऊपर ले आवत हवे पानी हर, मतलहा पानी हर, अभी पानी गिरे हे त। देख सकत ह, सोझे भर्रा भांठा म कतका नेत पानी पोहावत हवे। एहा जाके दे तालाब म जात हे, तालाब ह भर गे हे। आंसो के साल म आज इतका पानी नी गिरे रहिस हे हमर गांव म, त आप मन के गांव तरफ गिरे रहिस के नहीं? भर्रा भांठा म इतका नेत पूरा नी आत रहिस संगवारी हो, मोर जानत भर म इतका नेत पानी नी गिरे रहिस हे, तेतका नेत पानी आ हे आज आंसो के साल म। जब मैं हा बाहर म रहे हूँ त भले आइस होही इतका नेत। संगवारी हो, 1 घंटा पहिली ए जगह बढ़िया फरी पानी आत रहिस हे, देख सकत ह अभी पानी गिरे त कतका मतल पानी आवत हवे। दू ठी धार धर ले हवे, एक ठी हर ओ डहर जात हे, एक ठी हे साइड म। अबे दे मोर भांचा मन देखे ला हे, पूरा देखे ला। त आप मन अइसने पानी वानी गिरथे त आप मन के गाँव म पहर नरवा म जाथा कि नहीं? आप मन ला एक्साइटमेंट लगथे कि नहीं देखे बर? त आप मन ला आवा देखात हँव कतका पानी गिरे हे आसो के साल म। अउ ए देख एक झन संगी ह जात हे देखे ला दौड़त दौड़त। आप मन ला देखा देथों हमर गांव के मिनी वाटरफॉल नरवा जेला बोलथन। आप मन देख सकत हे कइसना झरना आवत हे हमर गांव के डोंगरी ले। आप मन के गांव तरफ इसने आथे कि नहीं? ए हमर जाने भर में पहिली अतका नहीं, पूरा आथे। त आप मन के गांव तरफ इसने नजारा देखे ला मिलथे कि नहीं? अगर आप मन ला देखना होही त आ जाओ हमर गांव अउ देख सकत हा कतका देखन हमन हमें। आप मन ला दे नजदीक म आके देखावत हूँ कतका पूरा आवत हवे। एखर ले अउ बड़का झरना हवे हमर गांव म, लेकिन ओतका दूरिहा जा नहीं सकूँ। देख सकत हा कतका सुघर दिखत हवे, लेकिन जेन एदे मैं उंगली करत हूँ, ओ जहाँ खेत रहिस हे, तेन ह ओदे पूरा एकदम कुधरा म पटा गे हवे, त ओमा अब ना नांगर जोत सका, ना कुछ लगा सका, नहीं तो पहिली धान होत रहिस हवे। संगवारी हो, मैं ह अभी अरपा नंदिया के पुल म खड़े हंव। अब देख सकत हा, अभी के पानी गिरई म एक ठी जामुन के रुखवा ह पोहा के आहे, वो भी जड़ी समेत। त सोच सकत हो, इहाँ कतका पानी गिरत हे अभी हमर गांव तहर। त आप मन के गांव तरफ गिरत हे कि नहीं गिरत हे? अउ संगवारी हो, मैं ह दे दुकान ले वापस आत रहेंव, त देख सकत हा, ये हरे हमर गांव के ग्राम पंचायत चुरेली के गणेश जी, जेन हर काल विराजमान होइन हे। आप मन ला बता रहे हैं कि मतलब गणेश चौथ के बिहान दिना स्थापना करने करके। देख सकत हा कतका सुघर दिखत हे। एक ठी हाथ म आशीर्वाद देवत हे, एक ठी हाथ म फूल रखे हे अउ दू ठी हाथ के इखर यलनी ला हवे सामान ला। हवे दे मुसवा हवे साथ म। अउ लगथे आरती वगैरह होगे हवे। देखत हा फूल चढ़ा हवे इहाँ के पुजारी मन। अउ बढ़िया पंडाल ला सजा हवे।